दोस्तों, तो अभी हमन ह आहन राजिम मेला, और राजिम मेला ह अभी कुछ तैयारी चलत हे राजिम मेला के, जो हमर ब्लॉग वीडियो में दिखने वाला है। अभी हमन ह मोर फैमिली वाला मन के साथ में हा, ए मोर जीजा जी हरे, जेकर शकल देख के तुमन ला देखात हंव, ए दे मोर जीजा जी हरे, और हमन एक साथ आहन, और हमें दू झन, एक वहाँ दिखत हो, जो दिखत हो, ओमन हरे, नहीं, सॉरी यार, ओमन नोहे, गलती से मिस्टेक, ओमन बैक कैमरा से दिखात हंव, ठीक है? तो वीडियो में आगे बने रहा। और अभी कुछ देखबे मंच कैसे बनत हे, ओला दिखात हंव तुमन ला, तो हमर वीडियो में आगे बने रहा। हमारी अभी मंच के काम चलत हे, अभी आज हरे अपन 2 दिन बाचे, आज 14 तारीख हरे। परसों के डेट में मेला की तैयारी पूरा कंप्लीट हो जाही, देन मेला स्टार्ट हो जाही। अभी कुछ नज़ारा ए प्रकार हवय, तो आगे वीडियो में बने रहा। अभी जस्ट हमन कुलेश्वर मंदिर जाने वाला हन, तो फिर आगे लाइन में बने रहा। अरे तो अभी ये कुछ अभी एती दर्शक मन बैठे जे तरफ हमन हवन, और लाइट के कमी की वजह से थोड़ा से शकल करिया करिया दिखत हे, हवन करिया आदमी, ओकर से not affected. अभी कुछ इस प्रकार है। अभी मैं नवा नवा कैमरा नहीं ले हन, लेकिन कैमरा धरे हन, ठीक है। और ये तरफ गंगा आरती होथे, कल ये कुछ, ये देखो तुम्हारा थोड़ा सा ये करके बड़े करके दिखात हंव। ये तरफ कुछ माउंट वगैरह बनावत हे, ठीक है। ता अउ आगे देखो, एदे, ए तरफ पूरा गंगा आरती होथे, एती बर साधु वाधु मन सब बैठे रहिथे, एदे। अउ ऊपर पूरा एदे, ये हवय लक्ष्मण झूला, ओकर भी आनंद उठा सकथो आप मन ह। पूरा एलईडी वगैरह लगत हवय। ये पूरा लक्ष्मण झूला के व्यू रही ऐसे कुछ प्रकार से। ए तरफ अभी आ सकथन, जैसे ये होए के बाद गंगा आरती जब होथे तो फिर यहाँ तरफ बस बैठ सकथन अपन मन ह। एती बर अलाउ नहीं रहा है, मात्र साधु संत मन ला या तो गेस्ट मन ला बस अलाउ रहिथे। तो आगे वीडियो में बने रहा। सजावट कुछ इस प्रकार से हवय और ये सब मन में सब दुकान वगैरह लगही परसों के डेट में। अभी पूजा के तैयारी हो संगवारी हो, तो आगे लाइन में रह रहा, पूजा होने वाला है अभी थोड़ा देर में, तो वीडियो में आगे बने रहा। संगवारी हो, अभी हमन ह जस्ट कुलेश्वर महादेव आरती से निकले हन अउ ज़्यादा वीडियो नहीं बना सके हन, थोड़ा सा रिस्क रहिस हे, ठीक है। त अउ आगे वीडियो में बने रहा, अउ थोड़ा से हमन ह अभी राजिम मेला के नज़ारा देखाबोन, ठीक है। त अभी हमन कुलेश्वर महादेव मंदिर के अंदर हन, त आगे वीडियो बना, हमर जीजा मन यहाँ का का डिस्कशन करत अभी, है ना? अउ चलो वीडियो में आगे बने रहा। तो संगवारी हो, अब हमन ह घर जाए के बेरा हो गए। अउ सब झन हमन घर जाथन, इधर हमर जीजा मन हे रे, एक झन अगुवा हे अउ एक झन ओ दे, अउ एक झन फेर कति गवा गे। ठीक है, तो अब हमन हा राजिम मेला से घर के ओर प्रस्थान करत हन। घर के ओर नहीं, अभी फिलहाल तो दीदी घर जाबो, ओकर बाद फिर घर कल मॉर्निंग टाइम में। त धन्यवाद। हम